बताओ ना मेहरानू हमरा कैसन ऐसा सामान आधा देती है तो बुझाते नहीं खे कब हम पूजा पाठ के सामान लै ही नहीं खी आ कहते कि रउए जाई ले आई का हो चाची का हो बबुआ अरे कहला हनी कि सुन ना तोरे जैती उन्हीं कह देती चल जी हमारू भूखल हो बिया तारा घरे हाँ हमारा ए घर ओ तार माई ओही साल हमरा के बोल के भागा देले रह कि हमनी के नाम के काम नहीं के गोड़ा थरंगा आवे के तो हम ना जाए नहीं बाबू अब तो तार माई मरियो गोली अब कह जाए दे चाची विचार सब कोई के अलग अलग रहे बात बुझाता नहीं अयो अब हमनी के विचार अलग बा ओकर अलग तो रहे ये कहानी ना देला ह जा चैती द जा बोझा तो ना मिलल गहूं द जा हमरा के सब तोहरा के मिली बात बुझाता नु तू कोनो चीज के टेंशन जान लो ना मिली में मिले में बबुआ अंतर होला हमरो पेट बा आयो पहले के ठकुराई के आती पड़ता नहीं के पहले तो आदमी घरे ले जाले जती न तरकारी पहुंचात रहे अब के देता हमनी के हो किन किन खाता नहीं जा काय पानी पधारी के कुछ हक ना है इतना तरह तरकारी फरता तारा लइके ना पहुंचेती सने तीती बैसन जावन अब देखा पहुंचावे के बात नहीं के तू कब हमरा एथी पे आई है हम खेते कोड़ारी में आई है कब तोरा के हम दे देम ऐसन बात नहीं के आ कहला हनी कि माई हमर एथी दूगो करा चढ़ावत रहे कि एगो हमरा बुझाते एगो तारा के चगत रहे हम तो सब दिन से तारा के आइल बनी आ छाक जरूर तारा ही दियाला है ना हां दुआरा पे छाक दियाला मरी माई के अच्छा उहे माने तोरा से ऐसे कि हम आजे से तारा घरे आवत नहीं बबुआ तारा माई के सखे संगे के हमर गांव ना हो दादी कहत रहे कि पहले उहे आवत रही हम सर सामान खा काले ना दे बुझात नहीं हम जानता हूँ बुखार लागत रहल 3-4 दिन से कटले रहनी ही ना कटनी है चैतरा तो थी मन हो रहा तो जाए के मन नहीं करे तब तक घर में बाजे कहीं जाही के जाए के वो तक फर्ज निभाही के हाँ, होवे जा तनी 5-6 घरवा एटलो रंग दी तब फिर ओने निकलम रसपुतना महला हो बबुआ 10 रुपया द तनी मिठाई उठाई खा के द अरे आवत त ते आलू कोड़ाइल बा 5 किलो अरे आलू दी हां सुना ना मांग ले मेहरानू से हमारा कह दिए तनी बड़ाई कह दिए तार मौगिल उतना जान पहचान नहीं हो जाई हो सर मेलुए ही यार साड़ी मांगबे साड़ी दे दी हम कहत है नु ना दे त दी लुगा पहनावा जा अरे लुगा पहनाई वैसन कोनो बात नहीं के लइका होके दे हां बड़ा ढेर दिन पर धराइले बड़ा भला कहत अच्छा तो इनका घर जाए के हमरा मन ना करेला गोणा थरंग के इनकर माई रहनु के बड़ी पद बीछी रहे बुढ़िया के हाथ पर कुछ जरूरत ना रहे अकान पतो कैसन है लेकिन लइकवा ठीक है 50 मांगला के कब दे देबे चल दादा सब काम अरे बानी जी बोला का ना के हजी हां मैं ठकुराई अच्छा रोरे के हनी अरे दादा रावा घर 3 आले आके चल गोनी के हइले ने के तले बन रहत हम नहर नहीं काजी हम को दिन से सोचा तनी कि या बाई में रौरा बाई बताई कि टोला में सब कोई के ठकुरान काट के चल गोली ना आ रौरा बानी तो आवते नहीं कि फगो के दिन आइले ही नहीं कि काहे इतना लेट आजी रवा काजी बतिया नि रवा ताप खोजी ना त लेकिन देबे करवा हाल ना जानी ना बताई कि कौन कौन पूजा करे तनी चुपे चुपे आ ठकुरान के पूछते ना कि काहे गो लुगवा दे के पड़ जाई तो ई देखी ऐसे मत करी ठीक नो हम मन रहे कि उनकर जनी से कटवा ली ये सोचो कनी कि ना बेचारी के छूट जाई आ रौरो तावत नहीं खी टाइम पे ई कही हमरा से और टाइम कि नहीं खाना मिला जी मिजाज ठीक ना रहे कने कि बोझा सो एके रर मालिक देले बावन बढ़िया से काटी बढ़िया से तनी तब धानवा के तो 2 बोझा ले ले रही नु धानवा के 2 बोझा तब 2 बोझा हेबे कल त 2 बोझा लेम ना गहूं के 2 बोझा आ घरहू लियाला आ तो गहुमा ले पसे गहूं देम जा आ तो एक पांजा तोरी ले गोनी हाथ ना बूट ले गोनी तो उ ना अथी हो खी बताई उ ए जीरा रे पड़ी कचर कचर करे नहीं जरा दे आदमी बा का से का दे देता एको को ठाकुरान के आदमी के हम देखता नहीं का देखनी न बाबू साहब के हैं देखन कि ना तो बाबू साहब तो उतना बात वहां के देता नहीं हमनी के काम नॉर्मल आ जानी के लॉरी बना देलन पैल बना देलन बेटा के बियाह करन त रौरे त कतना ननद के बियाह करनी थी कोनी कुछ ना कोनी जी चानी के लॉकेट ढोते चका बना के देले रही जानी अपन ननद के बियाह में हमर बेटा बेटी के जे होई त हिए नु तारी है काट दी कटनी हजी नो नहीं खेरर पड़ल रो रहिस का कोइले बनी तो आ जाइम अभी देखी हमनी के दीदियों को हाथ रही क्या हो हमनी के ठकुराई ना होते नहीं कि ना है का पूजा निया राग होइले आइब काहे ना जाके बड़की दीदी के काट दे हम आ देवेला ना जी आदमी बताई तो जितना देवे के चाहिए आलू कोड़ाइल बा ना आलू ली हम धोली अति पहले रंग ली अच्छा हां हां तब अथी कर हाथ कर सब के गोड़ा हमने के छुआ ही के बता
जाना तनी आज के ऐसन जुग भइल बानू हाँ। कि इतना आदमी पवनी पधारी करता लेकिन गिरहत आदमी नु देल नहीं के चाहत एगो महिला आदमी की आ कुछ दिन में पवनी पधारी ना मिली ऐसे दिल्ली पर में आदमी नौकरी करे चल जाता। ई तो बात सही कहते हैं जी, लेकिन हमनी के देवे नहीं जाब रौरा लागो चाहे मत लागो, हम तो खुदे रखले बानी अब रौरा रौरा के। सास देनिहार रही रौरा ना रही। ए जी अब रौरो ऐसन बतियावे लगी ना, प्रेम भाव से देवे नहीं रौरा चाहे ना कि रिगिर क के दे से का रिगिर प्रेम क के से दे आज लेगो निक लुगा ना पहनावनी कइले कनी का जी बेटा के बियाह करम त पहनाई अब रौर बेटा के बियाह ले हम जियते रहम अपने रखी जी 10 बरिस के होइए गेल और 10 बरिस में रौरा आथी हो जाए भगवान ऐसन करस गाज हमर बेटा पतोही कुल काम करी कि ना करी रवा सब हमरा के थी कइले बानी हमर पतोही ठीके डांटेले कि कुल काम छोड़ दी अब हमू ना करब जी कुछ फायदा ना नहीं। जी ऐसे काहे कहतनी बिना ना कइले थी होई बताई त ना करम जाता सब कितना बढ़िया लागेला आवे नहीं जाता सरकन कोड़ा हुए और सुनी है 2-3 दिन आले आ सरकन एक ले ले हम 1 किलो दे दे हम सरकाना में सरकन दी हमरा के सब सामान दी हम कहिले नहीं खिया त ना खेत में रौरा जाता नहीं। आज यही से कहतनी कि हम फगुआ के दिन ताकते ताकते जानी नु अरे का कोई 11 बजे नु हम रंग रंगनी तब पूजाई बबुआ के चौक दिन हमरा टांका लागो रहे गोतनी वाला झगड़ा हो गइल मारामारी हो गइल आ जान जाए कि वही दिन ईंटा चला देला से हमारा पो हम ओकरा पर चला देनी हमारो ल न ईंटवा ना लागल हां हम ओकर ल हमरा पर लाग गेल जान जाए कि देखी जे लागल बा ये हम जी त बड़ा नि छोहे लागल बा जी हां जाने टांका दिया लड़े नी ना बहुत दांत कटा हो कतना कतना झगड़ा भइल केसो कोई ना केस कुछ कहले कि रौरा के हम झगड़ाई में नहीं की सुनले कब कहे हम ना होई जी हां उही यासत खेलानी बहुत खराब घर के ही जान जाई। आई हो दादा एक भी रहे के बाद देखी ना कि हमनी के दीदी में झगड़ा ना होखेला, लेकिन ऐसन ऐसन आदमी बेलो कि का करम बताई तो रौरो कत हम सुनले रही कि मैंने कुछ दूसर बात के हाला भई रहे लेकिन हम ना कहे नहीं। अब हाकी जी जाना तनी नु एक भर होखेला तो 4 भर आदमी लुगा लुटेला गांव से थी हटे जानते बानी तो रौरा कम बानी का जरूरी बा जवन जन पेटन घर में घुसा के गाय दुहवावे के अजी त काम लागत है आदमी के त ना एथी करी बताई त उहे बेटा हुआ आइलन कनिए बाबू तनी गया तू ना द और जो सही गोलन मजाक क देलन हमरा से ए बाजी ठीक बा दी हो ना तो कहम ना हमरा ले महेंद्र बो कहत रही कि एथिन पकड़ा गुर गाय दुहवावे ते ऊ का बती महेंद्र बोजी आज जकर अपन भोसुर ना बरल तो दूसरा के हंसी अपना के ताके ना दूसरे के झाके आजकल के त इहे नियम बा अम्मा जी कहम की कहतिया हमर मरद नहीं खन जी हां तनी देवर पौने रह लोग हां तनी फवा उड़ गइल तब हम का करी में मार का अन्ना जी जवानी बा तब तक लहार बा का ना रौरा लगन एथी करे मजाक कोई नहीं हर रहे सब जवान हमर मरद दो बाटे जवानी बात जाननी ऐसन बात नहीं के कहे वाला त कुछ कहत हटे हां हां कहे वाला के मुंह छेकम नु त जान जेनु हमारी बहुत एथी हो जाई रोज लाठा लाठी होई केकरा से आदमी आटी मुंह बाद में कहे दी अदारी तीसरी पार देनी हां 24 पढ़ले बानी लेकिन ना जे पढ़नी है हां त हो जाए त हमरा के देहब आई आवे नी कहां रौरो तो एगो मॉडर्न हो गइल बानी अन्ना जी वो कहत न कि झगड़ में झंझट में फसल बानी अब मन करता ना कि जानता नहीं ऐसा ओकरा के गंभीरा मार दिया जाके बेटा पतो लगे बाहर 6 महीना ना ना ऐसे ना कोई जला झगड़ा ना कोई जला अम्मा जी रुकी हम लेके आते हैं रौरा जाने छत पर से मन करता कहियो ईंटा पे गिरा दी हां ये दादा ये करम गोतिया गोतनी ले झगड़ा ना का कर हम जानता 2 कट्ठा खेत बेईमानी करतिया हमर बुढ़वा लिखावा ले बिया का करी ले आई ली लुगा एगो दी हमरा के कसहु लुगा हमरा पहने के अभी नहीं के पुराना बाटे ना हमरा के लुगा दी देखी ठीक काम नहीं के एगो लुगा पहनाई हमरा के पेनल बाप देबो करम त पेनल दे हम ही बताई रहुआ के ली आलू ले आई है इतनी सी दाल से का हमरा बता कि कपली के दाल देता नहीं रौदा हमरा के ना इथी के बूट के रहर के मूंग के बाटे फेटल बाजी फेटुआ दाल 50 रुपए किलो के खाता हमनी के लहर के दाल खाई ना रहर बाटे ओमे एगो लुगा रखले बनी दी हां दी तन देखी त चली देखी कौन जैसे कुछ दिन ना चाहिए जननी ओही गौवा हमर फुआ बिया बताई हमरा पते न रहे रहुआ वो जे के बेटी बानी हाँ तो आखिर पता कर लेवे के चाहिए अम्मा जी सुनले रही रहुआ बारे में अब का रहा के पता करी हम त अतने जननी की रहुआ आइल बानी बाहर से घरी कनी के कनी चली हो घर में हाँ तो जे गांव देहात में ना रही ना आ पूजवा के चलते आइल बानी अजी तो बाहर में मुझे जर जमीन ले बानी जा ना बात तो खता
ना लेबे के मैं कहत नहीं कि उ तो पोरे साल कहत रही हम कहनी कि ना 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 देखी जहाँ रहला तहाँ अपन मनान जरूर बनावे के चाही जनी अपन मड़ाइयो रही नु तो महले लेखा रही अब बड़ी महंगा उन्हें 30 लाख के हाँ काठा काठा अहियो त हमने के त टंगरी ना पर हम तो बेहोश हो हां बड़ी से हाँ बहुत महंगा मिलता उन्हें अरे तू दवा है ना तैले बाड़ी का जी अनी बच्चा जी का जी बबुआ जी अरे वो कौन वाली नन रंगवा चाची हाँ कही पूरा टोला महल्ला के काले सांझ के रंगा गइल गोड़ आज तू भोरे आवत ताड़ू का करिए बबुआ जी बताई हम काम वाला आदमी बानी कहे लागम तो बात ना हो रही आई अरे तनी हमनी ओरे पहिले कॉल फिर ओकरा बाद दूसरा ओरे करी हो का दिक्कत बा जान तनी बात को दुखदाई और पटीदार ले झगड़ा अच्छा उ गोतिनिया से का हाँ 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 वही फेरा में दिल ले ठोनी टेढ़ तो है ही हूँ एक दिन हमारे ले यही ले ओकरा के छोड़ के तारे के थईनी आई का कहानी मेरा पेट पर लात मारे पर पड़ल बिया हाँ ई मत कही है बबुआ जी हमरा से का कही राम आशीष घरे छेका आए रहे राम आशीष बोली हमरा की है कि चल ठकुराइन छेका करावे के बा हम उठानी कहनी कि देखी जी हमार लाज जरूरत रहे तो दवाई खा के चली हमें आवत तनी मान ली चौका पर हम लड़की लेके बैठम आ बार बार हमारा पैखाना लगी तो दिक्कत नु बा जान जाई नु कि ई का हम 5 मिनट देरी कर देनी आ देरी करनी नु बबुआ जी आ ई रानी पहुंच गई आ हमारा जगह पर चौका पर लड़की लेके बैठल और जाके का कहले बिया नाव बेच के कि हमार कोतिनी भेजले बिया हमरा हमर गिरहते न छोड़ावतिया बताई तो गलत मारत नहीं खेऊ एकदम आ यही पो जान 3 दिन लोटा ले पानी पी के दुआरी पर बैठ के गाड़ी देले रही हमारा लड़का के 27 में बाछी खातिर रुस गई रहे छोड़ देनी का बात ठीक कनी हमरा बा से कबो ना एथी करी ना कहिया के बानी कन्या जी हमरा के लुगा झूला अपना मन से दी ना हम मांगे ना जाई अब अकेले आज कन्या का ना कन्या जी के लुगा दे हम कन्या अपना राउर इच्छा हमरा के देम हम पेनम त हमर हिया जुड़ाई जी 5 गो लुगा लेके आवते रुआ खातिर टेंशन काहे ले बनी लेके आवते अरे रुक एक घड़ी ना देवे के ना एमे दिक्कत नहीं के ना चाची उ नमिया बीत जइनु तो हम दिवाई एक घड़ी ना दे जाला रुआ चुप रही माने कहिया के ई कुल बिजनेस से बता ना दी आ काजू अरे किशमिश खूब नियम खा काहे बारा के के काजू किशमिश हमरो के खियाई जतन की कहियो रुक अब खाए के चाहे नु रुक हम खाए खातिर लेके आओ अरे रुक जा काजू किशमिश में तू लगा में सब भुआरी रे रौरो सरकारी नौकरी हो जा कहां बा बहरावा ना प्राइवेटे करी ना हाँ सुपरवाइजर हई अच्छा सुपरवाइजर बनी सुपरवाइजर अच्छा उ है कंपनिया में हां हां हाँ ना ना ठीक बनी कुछ कहीं रावा सबके व्यवहारे अलग हर मेहरारू तो बेचारी 100 गो में एगो औरत बाड़ी। हम सब का जो किस्म से नाती नाती बड़ा दी हम पानी दी है ना दी 12 से हमरा खिस्सा खातिर नहीं बता हां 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 काहे ना कोई टेंशन ना लेनी कुछ घटला पड़ता पछी दी चाउर अच्छा रुकी लेके आओ तनी सुनी ना लुगावा तन देखाई त कैसन कैसन ले जानी लुगा दिखाई अरे तो आई ना बंगा से फिर आई तो अरे बादे में चाची दी आई तो का आपा एगो जींस कुर्ता हमरा लइका के पहनाई रहुआ हाथ में काम आतनी सुपरवाइजर बानी कंपनी में कहतनी कि होइसे ना होइसे हां तोहरे के सब दे दी सुपरवाइजर बाई तो बता के फेकल बाई करे के दे द हई मेहरारू एकदम आतना बहेंगावा भइल बिया कहत है कि 5-5 गो साड़ी रखले बानी हम 5-5 गो साड़ी ले ली हम की पाई तोरा के ले आवत नहीं हम साड़ी देता तोरा के खाली पौनी पझारी के देवे खातिर अरे ई तो दांत चिहार के बढ़िया बढ़िया बात कह के आ लूट के लेके चल जी हसन या बिलवा तो पूरा घर हमार देखो तनी और का देती है